तोला का बलि मैं देवों दाई, जीव ला मारे बर पीरा होथे। तोला का बलि मैं देवों दाई, जीव ला मारे बर पीरा होथे। जो सर झुकाना जानता है, ईश्वर तो उसी का है जो सर झुकाना जानता है। वैसे यहाँ बहुत से श्रद्धालु मन बैठे हैं, एक बार दोनों हाथ उठा के श्री शिवाय। अच्छा, आप मन सोचत हो कि भैया कैसे अचानक श्री शिवाय नमस्तुभ्यम, त का रिहिस आज पोरा के, है ना भाई, नांदिया बैला के। और नांदिया बैला में कौन बैठथे? प्रेम से बोल, ओम नमः पार्वती पते, हर हर। कौन कौन जल चढ़ाए बर जाथे? अरे बने हाथ उठा के बताओ ना, एमे का लाज वाले बात हे गा? ये तो शरम वाले बात हे। मैं कथों रोज चढ़ाथे ते मन ला अवार्ड दे दे, है नी? तो सब जल चढ़ाए बर जाथो? और कौन कौन मछरी खाथो? हाँ, तो फिर ठीक है, वो गाना कैंसिल कर देथन यार। फिर अभी मोला कुछ कुछ भाई मन आके, आयोजक बंधु मन और कुछ कुछ संगवारी मन कहत रहिन, भैया एक गीत हे, तोला का बलि देवों दाई, ये गीत ला गा देते भैया, अइसे कहि कहत रहिन। तो तुमन मछरी खाथो यार, अब फरमाइश करथो कि भैया वो गीत ला गाबे। वो गीत के उद्देश्य ये हे कि आज मनुष्य जोन अपन मनुष्यता ला छोड़ के जोन दैत्य प्रवृत्ति ला अपन भीतर समाहित करत हे, ओला दूर करना। काय, कौन कैमरा ला घुमा दे जी? ओए, होर, होर। अरे, हमर डहर दिखा ना भैया। सब झन हेलो, हेलो, ओ डहर, मैं कहेंव कौन हीरो आ गे अइसे कहिके हड़बड़ा गे रहेंव मैं। ये अच्छा बात नहीं है। तो मोर कहे के मतलब ये हे दाई, ये गीत जोन आदरणीय बड़े भैया हिरेश सिन्हा जी के गीत आय, और कतको मनखे मन हा, ककरो ककरो घर लोग लइका नहीं आय ना, त खैरा कुकरा, कोनो कोनो बोकरा ल चढ़वाथे, लइका नहीं आय त जा ना, अउ दिहा के देवता म अइसे बोकरा चढ़ाबे त लइका मिलथे। हमर कोई भी धर्म ग्रंथ और हिंदू शास्त्र में, वेद पुराण में ये नहीं लिखा है, यदि संतान प्राप्त करना हो तो आप हा कोनो निर्दोष जीव के हत्या देव, ओकर बलि चढ़ाओ। कोई भी हमर वेद पुराण में नहीं लिखा है दाई। और हमन रहि रहि के अपन जीभ के स्वाद के लिए ओला मारे जाथन, काटत जाथन, ओला मारत जाथन। वो कहे जाथे कि सतयुग द्वापर त्रेता के दानों करिन बड़े अत्याचारी। तैं करे संहार ओकर, रिहिन बड़ दुराचारी। कोनो कोनो मन कथे हमर देवता हा बलि मांगथे भैया अइसे कहिके, लेकिन जेन सोच के देखो, जेन माता हा तहूँ ल बनाय हे, महूँ ल बनाय हे, हमन सोचथन कि गौ माता के पूजा करो, करो, अंदर सबो देवी देवता अमाय हे अइसे कहिके। अरे भैया, भगवान कथे कि हर जीव के भीतर भगवान के निवास होथे। आपके भीतर भगवान हे, मोर भीतर भगवान हे, छेरी के ऊपर भगवान हे, बोकरा के अंदर भगवान हे, गौ माता के भीतर भगवान हे। तो हमन छेरी अउ बोकरा ल मारथन काबर? और सोच के देखो, यदि सब ला, आप ला, मोला, छेरी ला, पठरू ला, गाय ला, भैंसी ला, सब ला यदि भगवान बनाय हे, तो बनाय हे तो वो भगवान हा अपन लइका के बलि मांगही? नहीं मांगे। कोन महतारी अपन लइका के बलि ला लेथे? सब महतारी अपन लइका ला ममता देथे। हमन कथन हमर देवता बलि मांगथे। मैं माँ से कहूं, यदि माँ ते ये निर्दोष के बलि मांगत होबे, तो निर्दोष के प्राण ला लेथस माई। का जीव के पीरा नइ दिखत हे, तोला का बलि मैं देवंव दाई। जीव ला मारे बर पीरा होथे। के मैं फल पाहूँ, कोन ला अब दोष लगाहूँ। करनी के मैं फल पाहूँ, कोन ला अब दोष लगाहूँ। अब नइ सहावय पीरा मा, मैं तोरे राजा हीरा वो काली माई। अब नइ सहावय पीरा मा, मैं तोरे राजा हीरा वो काली माई। आप सबके प्रेम के साथ। एक लइका रोज खेले बर जाथे। आज वो लइका खेले बर गे, 7 बज गे, अपन घर नइ आए। अइसे तइसे 8 बज गे, घर नइ आए। ओकर दाई आरा परोस में जाथे, पूछथे, "कस वो काकी, हमर घर के लइका ल देखे हस का?" वो कथे, "नइ आए बहू।" पूछत पूछत पूरा गांव भर ल पूछ डरथे, लइका के पता नइ चले दाई। अउ जब लइका के पता नइ चले ना, त ओकर दाई गोहार पार पार के चिल्लाथे, "कहाँ चल देस रे लाला बेटा, कहाँ चल देस रे दुलरवा?" अइसे कहिके। सोचे के बात तो ये हे दाई, आज हमर घर के लइका 2 घंटा ले घर ले बाहिर हो जाथे, त हमला अतका तकलीफ होथे। अउ जेन बेजुबान, जेन निर्दोष ला हमन अपन जीभ के स्वाद के लिए मार के खा जथन, का ओकर माँ बाप नइ होही? का ओकर दाई ददा नइ होही? सबके माँ बाप होथे दाई, सबके लोग लइका ला मारबे त तकलीफ होथे, पीरा होथे। तब आदरणीय बड़े भैया, मोर आदर्श भैया हिरेश सिन्हा के वो गीत सुरता आथे। तोला का बलि मैं देवों दाई, जीव ला मारे बर पीरा होथे। तोला का बलि मैं देवों दाई, जीव ला मारे बर पीरा होथे। कोन महतारी अपन बेटा के बलि ला लेथे? सब महतारी अपन लइका ला ममता देथे। निर्दोष के प्राण ला लेथस माई, का तोर अंतस नइ होथे? निर्दोष के प्राण ला लेथस माई, का तोर अंतस नइ होथे? तोला का बलि मैं देवों दाई, जीव ला मारे बर पीरा होथे। तोला का बलि मैं देवों दाई, जीव ला मारे बर पीरा होथे। नइ जाने ये झूठ फरेब ला, नइ जाने ये दगादारी। प्रेम के भाखा ये ह समझथे, एला बस ममता चाही। आंसू इकरो बहिथे दाई, पीरा यहू मन ला होथे। कलप कलप के रोथे वो दाई, जब परिवार अपन खोथे। कतका अउ खून पीबे वो दाई, का जीव के पीरा नइ दिखत हे? कतका अउ खून पीबे वो दाई, का जीव के पीरा नइ दिखत हे? तैं निर्दयी निष्ठुर बन के सब देखत हावस, का तोर दिल पखरा के वो दाई तैं नइ आवस? कहूँ बलि के करे समर्थन दाई, सोच के दिल हा मोर रोथे। कहूँ बलि के करे समर्थन दाई, सोच के दिल हा मोर रोथे। तोला का बलि मैं देवों दाई। बेटे, बेटे, ताली दा। आज से कोई मांस नहीं खाएगा, कोई एग रोल नहीं खाएगा। काबर? कोन महतारी अपन बेटा के बलि ला लेथे? सब महतारी अपन लइका ला ममता देथे। निर्दोष के प्राण ला लेथस माए, का जीव के पीरा नइ दिखत हे? निर्दोष के प्राण ला लेथस माए, का जीव के पीरा नइ दिखत हे? तोला का बलि मैं देवों दाई, जीव ला मारे बर पीरा होथे। तोला का बलि मैं देवों दाई, जीव ला मारे बर पीरा होथे। तोला का बलि मैं देवों दाई, जीव ला मारे बर पीरा होथे। तोला का बलि मैं देवों दाई, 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 जीव ला मारे बर पीरा होथे। सबको बांटो प्यार जगत में, सब अपने हो जाएंगे। सबको बांटो प्यार जगत में, सब अपने हो जाएंगे। दिल पे रख विश्वास, सभी सपने पूरे हो जाएंगे। ना कुछ लाया, ना कुछ पाया, ये दुनिया तो बस माया है। इस माया का मोह छोड़ दे, सारे सुख तेरे हो जाएंगे, सारे सुख तेरे हो जाएंगे। आइए, वैसे तो ये गीत हमर अंतिम रिहिस हे, लेकिन आप सबके प्रेम, आप सबके भाव जाथे त हमू मन जाथन कथों गा। ओ, कथों गा मैं तो। आय, ए, कोन हे? चिल्लाथे, हाक नहीं पारना हे दादा। हाव, अभी बइला दौड़ नहीं होत हे। हाँ, हुर्र, ऐसे नहीं करना है। अरे, ऐसे खेदे टाइप के करो त भाग जाबो मन। अरे भाई, अरे ताली तो बजाओ। हाँ, एक बार वो इसने बइला दौड़ होत रहिस हे। ओ, बइठ के बात हे, जे समय तुमन नहीं आय रहे हो, हमर मन के जमाना के बात करत हँव मैं, हाँ। ओ समय, जे समय बड़े बड़े कलाकार मन इसने मड़िया पार में बइला दौड़ होत रहय, अउ आय रहय बड़े बड़े कलाकार फिल्म इंडस्ट्री के मन, अरे टेटरी सोहारी खाबो रे, चलो रे, अइसे कहिके। अब बॉलीवुड ले आय रहय सब मन छत्तीसगढ़ में, का बइला दौड़ देखे बर ये मड़िया पार में। सबले पहिली अमरीश पुरी जी आइस अउ अमरीश पुरी कथे का, अरे भाई,